जिला ही नहीं, पूरा छत्तीसगढ़ राज्य म पाछू कई बछर ले पानी टंकी बने पड़े हे, जेमा आज तक पानी के सप्लाई नइ हो पाए। साथ ही रख-रखाव के अभाव म जर्जर होवत हे। सरकार ह एकर ऊपर ध्यान नइ देवत हे अउ नल जल योजना के तहत लाखों करोड़ों रुपया फिर से स्वीकृत करत हे। हमन आज बात करबो कि लोरमी क्षेत्र म खास करके जो पानी टंकी बने हे, सरकार ह लाखों करोड़ रुपया खर्चा करके पानी टंकी बनवाए हे, लेकिन आज पानी टंकी सिर्फ नाम के खड़े हे, सिर्फ दिखावा हे पानी टंकी के, लेकिन पानी टंकी से कोई ला फायदा नहीं हो पात हे, काबर कि पानी टंकी म पानी जाबे नहीं करे, सिर्फ नाम से खड़े हे ओहा अउ जर्जर होवत हे। कुछ दिन म अइसन हालत रही त पानी टंकी खराब होके पूरा गिर जाही, जेखर से बहुत ज़्यादा सरकार ला नुकसान होही। अभी सरकार जेन योजना मतलब चलात हे नल जल योजना के तहत, ओमा अगर चाहे सरकार ह त पानी टंकी मन ला मरम्मत करा के, इंखर जीर्णोद्धार करा के एमा पानी के सुविधा से पूरा गांव भर ला खुश कर सकत हे। पूरा कि ऐसे ही जोन ह अभी तक नया के नया पड़े हे, जहां आज तक पानी ऊपर नहीं गे हे। वहीं अउ जब हमन यहाँ ग्रामीण मन से बात करबो कि अउ पानी टंकी के बारे में बताएं अउ पानी के समस्या के बारे में बताएं, हमारे साथ आज ग्रामीण हवय, आवा हमन इंखर से बात करथन। का नाम है आपके? मोर नाम शशि रंगीला, मैं एक लोक गायक हूँ और ग्रामीण भी हूँ। बताओ, जो पानी टंकी जो बने हे अउ सरकार के जो महत्वाकांक्षी योजना चलत हे, का बोलते हैं कि नल जल योजना, जेखर से पूरा ग्रामीण क्षेत्र म घरों घर पानी देना हे, एमा का फायदा हे? सरकार तो नया नया खोलत रथे हर चीज़ के। अभी नल जल योजना खोले हवय, तो नल जल योजना खोले हे तो अभी हमर टंकी तो जर्जर पड़े हे, खड़े हे, नया के नया हे, अभी यूज भी नहीं होए, एक बार चालू भी नहीं होए। त कतेक दिन हो गए पानी टंकी बने? एला करीबन 2-2.5 साल के करीब हो गए। और लोरमी क्षेत्र म अधिक कतेकन गांव हे जहां पानी टंकी बन के खड़े लेकिन यूज नहीं होए? मोर जानकारी म लोरमी विधानसभा क्षेत्र म बहुत सारा गांव हे, जैसे हमर डिंडौरी, खामही और हमर एदे तिलकपुर, साल्हेघोरी, अमलडीही, करनकापा, जैसे बहुत सारा गांव हे, जेमन म तो सरकार ह बना दे, पानी टंकी खड़ा कर दे हे, लेकिन अभी तक ओकर कार्य चालू नहीं हो पाए हे। जो पुराना पानी टंकी जो सरकार ह बनाए हे, वो आज तक शुरू नहीं होए हे, लेकिन अभी जो सरकार ह फिर नल जल योजना के तहत घरों घर म पानी दे के बात कहत हे, कहाँ तक के सफल हो पाए हे? अब वो तो सरकार म ऊपर हे कि बहुत ही जल्दी हमर ये नल जल योजना चालू कर दे, काबर के पेयजल के बहुत ज़्यादा दिक्कत होथे ग्रामीण क्षेत्र म। अभी हाल ही म बरसात चालू होथे, पानी के भी समस्या भी होथे और पानी भी गिरत हे, लेकिन जहाँ तक हमला पता है कि कई जगह के बोर एकदम ज़्यादा खराब रहिथे, कई जगह महिला मन ला बहुत दूर से पानी लाए ल पड़थे, तो एखर से महिला मन ला भी मतलब का फायदा होए नल जल योजना के तहत? महिला मन ला बहुत ज़्यादा फायदा होही, बहुत ज़्यादा उखर मन के मेहनत बच जाही और घर घर नल जल के सुविधा रही त घर म अपन सब सुखी से पानी पीही और सुखी से हर चीज़ काम आ सकत हे। एक मिनट क्रॉप कर ले। नया नया पानी टंकी बनाथे, त एखर से पानी टंकी बनाए बस फायदा होहे कि जो पुराना पानी टंकी जो हवय, ओमन ला जीर्णोद्धार कराना चाहिए? सरकार से तो मैं यही आग्रह करहूँ कि अभी टंकी बनाए कोई जरूरत नहीं, कि गांव गांव में टंकी बन चुकी है, वही टंकी मन के मरम्मत कराए और ओमन ला चालू करवाए। और इतना लाखों खर्चा करके, लाखों करोड़ों रुपये खर्चा करके हर गांव में पानी टंकी बनाए सरकार ह, लेकिन अभी तक ओमन के चालू नहीं होए। तो टंकी बनाए से कोई फायदा नहीं, जो पुराना टंकी बने हे, बने नया नया खड़े हे, ओमन ला चालू करवाना चाहिए, ओकर मरम्मत करवाना चाहिए सरकार ला। मैं तो यही आग्रह करूँ सरकार जी से कि हमर नल जल के जो योजना खोले हे, ओला बहुत जल्दी लागू करें और गांव गांव में जो पानी की जो समस्या है, नल जल की समस्या है, वो पूरा होवाए। और जो पानी टंकी जो है आपके गांव में, कतेक दिन हो गए बने? लगभग पानी टंकी तो कम से कम 12 से 15 साल हो गया। पानी चलथे कि नहीं चल पाए? ये लगभग नहीं चले। शासन की जो योजना है कि घरों घर पानी नहीं जाए। ये सिर्फ खड़ा करके ऐसी हाँ, ऐसे ही खड़ा करके छोड़ दी गई है। एम कोई व्यवस्था भी नहीं करे गई है जी। यहाँ मोटर भी लगे हैं, लेकिन मोटर के माध्यम से घरों घर पानी नहीं पहुँचे। तो जी, अब अभी तक तो सरपंच को बोले थे, पिछले बार भी, पिछले पंचवर्ष में भी बोले रहे, ठीक है, फिर भी वो कोई ध्यान नहीं दे गए हैं। मोला तो वही लगथे कि सरकार के पैसा ल पूरा मजाक बना के रखे हैं और अपन यूज के लिए, कुछ फायदा के लिए कुछ काम करते हैं, प्लस कोई विकास के काम में काम नहीं करे पैसे से। लगभग तो पानी टंकी से सभी गांव बहुत अच्छे से फायदा भी हो सकत हे, ठीक है, लेकिन प्रॉपर सब लोग ध्यान देही तो सब ला पानी मिलही, तो अच्छे से अपन व्यवस्था भी रही और प्लस कहीं ज़्यादा जाने की जरूरत भी नहीं पड़ही। हमन बात करेन ग्रामीण मन से, पता चलिस कि जो पानी टंकी मन जो खड़े बस हे, लेकिन वहाँ पानी की कोई यूज नहीं होथे। वहीं जो बोर हे, ओमन तो खराब हो चुके हैं, खनाए खनाए और मोटर डले डले, लेकिन आज तक इनकर सही उपयोग नहीं हो पाथे, जेकर से ग्रामीण मन ला ही बहुत ज़्यादा दिक्कत होथे। और सरकार जो अपन योजना चलाथे, नल जल योजना के तहत पानी टंकी मन ला पहली मरम्मत कराए और एमन के यूज कराए, गांव गांव में घरों घर पानी दे। सरकार से यही निवेदन हे। अउ हमारे न्यूज़ 36 के द्वारा हमन बतात हन कि खास करके मनकी एक गांव नहीं है, आसपास के अधिकांश गांव, छत्तीसगढ़ के ऐसे बहुत सारा गांव है, जहां लोगन मन ला पानी के बहुत ज़्यादा समस्या होथे। लोरमी ले त्रिलोक कोसले।